करे के बा। ऐसे कि 23 खत्म हो गए बा, आज 24 में दिल्ली का किला तोड़े के बा। ओकरी बाद भैया जी के हमने के मुख्यमंत्री बनावे के बा। यूपी में दौरी सही किलिया में मिजाज बा। आए गौरी कैसे पूरा समाज 24 का सोना मिजाज बाटे, 24 का सोना पूरा मिजाज बाटे भाई तरफ से बड़ा प्यार। लालगंज बाग मैनेजर रहना।